प्रणाम मित्रगण। हम भूमिजा जी पाठक स्वागत करत बाटी आप सबके अपने चैनल समृद्ध भोजपुरी में। आप लोगन के पता बा कि भोजपुरी के समृद्ध करे करती हमारी एक ठो छोटा सा पहल बाटे जौने के सफलता दिलावल आप लोगन के ही हाथे में बाटे। आप लोगन के भी कोशिश रहे के चाही कि सब जौन अपन भोजपुरी हवे इ समाज में प्रतिष्ठा प्राप्त करे। जौन कि अबहिन बहुत ही सब भोजपुरी की अच्छे से बात नहीं कर पावेला, कहीं बाहर रहेला तो सबके शर्म महसूस होला अपने भाषा भोजपुरी में बात कइले में। तो ओ भाषा के बात कइले में जौन शर्म बाटे ओके छोड़े के पड़ी। तब जब हमन के अपने भाषा पे गर्व कइल जाई, अपने भाषा के अपने अधिकार में लेवल जाई, तब त हमारे भाषा के जो पद प्रतिष्ठा बा उ प्राप्त होई। तो जौन भी थोड़ा बहुत कमी अपने भाषा में हवे तो अपने भाषा में कमी नहीं हवे, अपने भाषा के बोले वाले लोगन में कमी हवे, अपने भाषा के गावे वाले लोगन में कमी हवे। जौन कि सब ऐसन गाना गा के ऐसन चरित्र चित्रण अपने भोजपुरी के कह देवता कि शर्म आवता है कुछ सोचले में और देखले में भी। तो हमारी छोटा सा यह पहल हवे कि आप लोग ये कहानी सुनी और अपने बच्चन के भी सुनाई और अपने बच्चन के बताएं कि अपन जौन भाषा हवे वो शर्म के नहीं, वो गर्व के विषय हवे। तो जैसन कि आप लोगन के पता बाटे कि इस समय भक्त चरित्र चलत बाटे, तो आप लोगन से हाथ जोड़ के प्रार्थना बा कि अपने छोटे बच्चन की आप लोग जरूर ये जौन कहानी भक्त चरित्र में बाटे अपने बच्चन के सुनाई। उन बच्चन के बहुत अच्छा लगी और उन बच्चन पे नैतिकता का प्रभाव भी पड़ी। तो आज हम यही कड़ी में लेके आयल बानी आप लोगन करती एक ठो भक्त कुबा के कहानी। भक्त कुबा जौन रहना उ राजपूताना के कोनो गांव में रहत रहना है। उ कुम्हार जाति के रहना है। तो उ अपन मिट्टी के बर्तन बनावे और उनके मेहरारू का नाम रहल पूरी। पूरी के साथ अपन जीवन व्यतीत करत रहना है। उनके बच्चे नहीं रहना है। 30 बर्तन बनावे वो रोज के 30 बर्तन बनावे या दूर दूर तक बेच के आवे, उतना में उनके खाए पिए भर के और साधु सत्कार के सेवा करे करती हो जा। धन के बहुत ज्यादा उपयोग नहीं करे, लोभ नहीं रहल उनके। उन धन के 3 गति होला, दान, भोग या त नाश। या त दान दान देवल बहुत अच्छी चीज़ है। दान देवले से दूसरे के जौन आवश्यकता के पूर्ति होला। अगर केहू भोग भी नहीं कर पावेला तो वो धन व्यर्थ जाला। भोग में भी भोग अगर अच्छे से कइल गई तो अच्छे से करत करत फिर वो अपने पतन के तरफ लेके चल जाला। भोग जौन हवा करत करत मनुष्य पतन के तरफ चल जाला, धीरे धीरे ओकर चरित्र भी नाश होवल करेला। तो भोग भी है, गति है कि वो जौन धन नाश हवे तो चोर डाकू जे भी बा उ धन के चुरा ले जाला। ऐसे धन का उपयोग कईल बहुत ज़्यादा जरूरी है। तो वो लोग जितना भी धन ले उतना वो लोग उपयोग करे, दान में ही उपयोग करे। वो लोग उनके यहाँ साधु संत महात्मा का टोली हमेशा आवे जा, ये लोग खियावल पियावल करे, उतना ही ये लोग धन ला जितना ये लोगन में खर्च हो जा। एक दिन 200 साधु के टोली कहीं से आवत रहल, आके वही गाँव में विश्राम कैलस। हालांकि वो गाँव में बहुत बड़े बड़े सेठ धनिक व्यक्ति रहन है, लेकिन केहू खर्च नहीं उठावल चलस। सब कुबा के ही घर बता दिलस कि कुबा के यहाँ जाई आप लोग, वहाँ आप लोगन के भोजन पानी मिल जाई। संत लोग कुबा के यहाँ आइल। अब तक कुबा और जो उनका स्त्री पूरी रहलीन वो लोग बहुत परेशान हो गई। कहना अच्छा चिंता मत करो, हम जात बाटे ले आवते। तो वहाँ गई ना साहूकार की यहाँ। साहूकार से कहना कि हमके मतलब कुछ अनाज द, हमरे के यहाँ 200 साधु आ गइल बाड़ा। जीवने भांति से ही कर चुकावल कर्जा रही हम चुका देवे। तो उ साहूकार जानत रहल कि टेक के सच्चा हमें, लेकिन निर्धनता इनके परेशान कर देले बा। कहलस ठीक हवे, हम देबे दान, मतलब धन देबे, लेकिन एक ठो हमार काम करे के पड़ी। हम कुआं खोदवावल चाहत बाटी, लेकिन हम अधिक में कारीगर जौन मजदूर नहीं लगवावल चाहत बाटी। तो तू अगर अकेल मजदूरी कई के कुआं खन द तो हम तुके दे देबा। ई कहना कि ओ समय तो इनके कुछ भी दिखाई ना देता, कहना कि हाँ हम कुआं खोद देबे। राति के भोजन बनल, जौन साधु संत रहना भोजन कईना, खा पी के उतर लोग अपन राम राम करत प्रस्थान कैलस। दूसरे दिन से कुबा और उनके पत्नी पूरी लोग काम पे लग गई। कुआं खोदत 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 अकेले कुआं खोदत रहना, ओमे उ जल भी निकल आई। तो जब जल निकल आयल तो बहुत प्रसन्न भइना। तो पूरी जन बाटे मिट्टी फेंके गई लालिन, लेकिन वो जब जल निकला तो नीचवा बालू रहल, ऊपरा मिट्टी के परत रहल।
तुरंत ये बहिन सोचते विचारत बाटे निकले करती, तब तक वो बैठ गई जौन बाटे। मिट्टी बैठ गई, कुएं पूरा बैठ गई, अंदर समा गई ना। पूरी अइलिन लगलिन चिल्लाए रोए, सब लोग आए, सब कहलस कि अब तक बही गई हुई अंदर से। आ खुदाई भई भइले पे पता नहीं है कि कितना गहरा तक वो जौन बालू दलदल अंदर वाले लेके चली गई हुई। तो उम्मीद नहीं बटे। बहुत समझा बुझा के सब ले आयल पूरी, तो रोज दिन रात रोज जा वहाँ, रोज जा वहाँ, लेकिन ओकर कोनो मतलब नहीं रहल। सब बहुत समझौलस कि अब शांति से घर में भगवान के भजन करब। सब पूरा गांव के लोग मिल के उनके खैले पियले के व्यवस्था करत रहल। ओकरे बाद का भइल कि एठो कौन बहुत दुर्घटना के कई साल बीत गई, तो एठो कौनो बंजारा के आवत रहल टोली। त राती के वहीं जौन कुआं वाले स्थान पे वो लोग अपन डेरा जमौलस, बिस्तर उस्तर लगौलस लोग। तो जैसे उ लोग सुतल रहल तो लोगन के निचवा से करताल मृदंग मजीरा के ध्वनि आवे लगल रतिया के। अब वो लोग परेशान डेरा गए लोग। फिर लोग सुतते, फिर आवाज़ आवे हरिनाम कीर्तन के। ओकरे बाद उ लोग गाँव में फिर हल्ला हो गई कि वहाँ से आवता, गाँव वाले ले जा जा के सुना उमें, तो केहू केहू के सुनाई दे दे। फिर ये बात वहाँ के महाराज के पता चलल। वहाँ के महाराज स्वयं अइना आ वहाँ के बात ही सुनना कि का भइल रहल, तो सब बतौलस। फिर वहाँ के खुदवाई शुरू कइना। जब खुदाई शुरू भइल तो कई दिन के खुदाई के बाद जब वो परत हटल तो देखत का सब बा कि निर्मल जल के धारा निकलता। ईश्वर बहुत सुंदर पदम पे भगवान विष्णु विराजमान हमें आई आगे सामने बैठ कर उनका पूजन पाठ करत हमें, करताल ध्वनि से आरती करत हमें भगवान में, और एकदम अश्रु का धारा बहत है। तब तक वो मूर्ति अंतर ध्यान हो गई। एकदम हलचल मच गया सब में। पूरी बुला के अलिन, पूरी लगलिन चिल्ला चिल्ला रोए अपने पति के देख के। उनके वहाँ से निकलवावल गई। सब पूछले सु कहना नहीं, हम तो जब से नीचे गए हैं तब से ईश्वर के ही ध्यान में हई, उन्हीं के साथे हम रहत रहनी हई। ओकरे बाद राजा स्वयं उनके चरण स्पर्श कइना आ कहना इतना बड़ा भगवत भक्त अपने साम्राज्य राज्य में बाटे, हमन करती गर्व के बात ही हवे। ओकरे बाद वो अपने घरे आ गई ना, पूरी के साथ फिर जीवन व्यतीत करे लगन। आ महाराजा रोज उनके घरे आवे, उनका दर्शन करे करती। दूर दूर से लोग जौन भक्त कुबा के दर्शन करे आवे लगल, और वो अपन पूरा जीवन ऊ और पूरी भगवत नाम कीर्तन और लोगन के सेवा में बिता दियन है। तो ऐसन ऐसन भक्त अपने यहाँ रहल हमें, जेकर जानकारी हमन के नहीं हवे, और जानकारी हवे भी तो केहू बात नहीं कर चाहेला, कि अपने लइकन के सुनावल नहीं चाहेला। तो आप लोग अपने बच्चन के जरूर ही कहानी सुनाई, और बहुत अच्छा महसूस आप लोग भी करमें, और बच्चन के अंदर भी नैतिकता के जौन प्रभाव बाटे वो होई। और यही के साथ ही हम विदा लेतानी। फिर आप लोगन के एक बहुत अच्छे भक्त की कहानी के साथ उपस्थित हो मैं। तब तक के लिए श्री शिवाय नमस्तुभ्यम।